बहुत बछर पहिली के बात आय, छत्तीसगढ़ के एक छोटे से गांव मन हीरा नांव के एक गरीब किसान रहत रहिस। हीरा के पास थोड़ेच खेत रहिस, फेर वो अपन खेत मन दिन-रात मेहनत करिस। ओकर घर मन ओकर बूढ़ी महतारी अउ एक छोटे लइका रहिस। एक बछर गांव मन बरसात कम होइस, खेत मन सूख गे अउ धान के फसल खराब हो गे। हीरा के घर मन अनाज के एको दाना नी बचिस। एक दिन हीरा जंगल के रद्दा ले लकड़ी बीन के घर आवत रहिस। रद्दा मन ओकर नदर एक घायल हाथी ऊपर परिस। हाथी के पैर मन बड़ा कांटा घुस गे रहिस अउ वो दर्द ले कराहत रहिस। हीरा ला हाथी ऊपर दया आइस। वो अपन डर छोड़ के धीरे-धीरे हाथी के नजदीक गिस, कांटा निकालिस अउ घाव मन जंगल के जड़ी-बूटी लगाइस। हाथी कुछ देर हीरा ला देखत रहिस, फिर धीरे-धीरे जंगल के भीतर चल दिस। हीरा घर वापस आ गे। दूसर दिन भोर मन हीरा के घर के बाहिर जोर-जोर ले आवाज होइस। हीरा बाहर निकलिस त देखिस, ओही हाथी ओकर घर के सामने खड़े रहिस। हाथी अपन सूंड ले जमीन मन तीन बेर चोट मारिस अउ जंगल के रद्दा दिशा मन चल दिस। हीरा ला कुछ समझ नइ परिस। वो हाथी के पीछू-पीछू जंगल मन चल दिस। थोड़ा दूर जाके हाथी एक ठन पुराना पेड़ के नीचे रुकिस। जमीन मन सूंड ले माटी हटाइस। हीरा जब माटी हटाइस, तो ओकर आंख खुला के खुला रहिगे। जमीन के भीतर पुराना मटका दबे रहिस। मटका खोले तो ओकर भीतर चांदी के सिक्का रहिस। हीरा सोचिस, "ए धन ले मोर घर के हालत सुधर जाही।" फिर ओकर मन म विचार आइस कि ए धन अकेले मोर काम नहीं आय, गांव में अउ घलो गरीब मनखे हें। हीरा सिक्का के कुछ हिस्सा बेच के अपन घर बर अनाज खरीदिस अउ बाकी पैसा ले गांव के सूखत कुआं ला ठीक करवाइस। गांव वाले मन पूछिन, "हीरा, तैं एतका पैसा कहां से ले आइसस?" हीरा मुस्करा के कहिस, "जेन दिन दूसरा के दुख ला अपन दुख समझबे, ओ दिन भगवान अपन रद्दा खुद खोल देथे।" गांव में एक लालची साहूकार रहिस। ओकर नजर हीरा ऊपर पड़िस। ओ सोचिस कि जरूर हीरा ला जंगल में कछु बड़ा धन मिलिस। एक रात साहूकार चुपके हीरा के पीछू जंगल मन गिस। ओ हाथी ला देखिस अउ हाथी के पीछू-पीछू ओही जगह पहुंच गे। साहूकार जमीन खोदिस अउ मटका खोज लिहिस। मटका हाथ में आतेच वो खुश होके बोलिस, "अब ये सारा धन मोर होगे।" फिर जैसे ही वो मटका उठाइस, जंगल में जोरदार हवा चले लगिस। पेड़ के डारा हिलना लगिन अउ हाथी जोर ले चिंघाड़िस। साहूकार डरते मटका छोड़ के भागिस। भागत-भागत वा एक गड्ढा में गिर गे। हीरा ओकर आवाज सुन के वहां पहुंचिस। साहूकार ला बाहर निकालिस। साहूकार लाज ले सिर झुका के कहिस, "हीरा, मोर मन म लालच आ गे रहिस, ते मोर जान बचा दिस, मोला माफ कर दे।" हीरा कहिस, "लालच मनखे ला अंधा कर देथे, फिर गलती समझ आ जावे त मनखे बदल घलो सकथे।" साहूकार के मन सच मन बदल गे अउ गांव के गरीब मन ला अनाज उधार दे के मदद करे लगिस। कुछ दिन बाद हीरा फेर जंगल गिस। ओ हाथी ला खोजत-खोजत ओही पेड़ के पास पहुंचिस। हाथी ओला देख के अपन सूंड उठाइस। हीरा ओकर माथा मन हाथ फेर के कहिस, "तैं मोर मदद नहीं करेस, तैं मोला या सिखाएस कि दया के बदला दया अउ नेकी के बदला नेकी जरूर मिलथे।" हाथी कुछ देर हीरा ला देखत रहिस अउ फिर जंगल के भीतर गायब हो गे। कहिथे, आज घलो ओ जंगल के रद्दा में हाथी के पांव के निशान दिखथे। गांव के सियान मन कहिथे कि वो हाथी साधारण हाथी नहीं रहिस, बल्कि भगवान के भेजे एक संदेशवाहक रहिस।